सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। देश में धूमधाम से मनावल गेल दिवाली। गोवर्धन पूजा आज है। अपने सभे के गोवर्धन पूजा के बधाई। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दिवाली जवान के साथे मनैलन, साथे साथे ऊ राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू और उपराष्ट्रपति धनखड़ से भी कैलन भेंट। छत्तीसगढ़ और मध्य प्रदेश में आज प्रधानमंत्री करतन चुनावी सभा। छठ में कैकन गो स्पेशल ट्रेन बिहार चलावल जायत। धनबाद में पटाखा दुकान में आग लगे से ही अफरा तफरी मच गेलक। दिल्ली एनसीआर में प्रदूषण के स्तर फिर से खतरनाक स्तर पर पहुंच गेलक। बाकी दिल्ली से भी बेसी प्रदूषण पटना में पटाखा छोड़े से हो गेल। पाकिस्तानी सीमा पर 2 गो ड्रोन पंजाब पुलिस कैलक बरामद। उत्तर प्रदेश के मथुरा पटाखा बाजार में आग लग गेल, जकरा में 10 आदमी हो गेलन घायल। उत्तर काशी के एगो टनल में फंस गेलन 40 गो मजूर। टनल धंस गेल। वॉकी टॉकी से होल है मजूर सभे से बात। ऑक्सीजन, पानी और खाना देल जा रहा है। बचाव कार्य है जारी। इजराइल हमास के बीच लड़ाई अभियो है जारी। इजरायली प्रधानमंत्री नेतन्याहू कहलका कि लड़ाई जीतम की न, बाकी हमास के खत्म करके लेम दम। कनाडा के प्रधानमंत्री ट्रूडो फिर से देलन बेतुका बयान। इजरायली सेना लेबनान पर भी कैलक है हमला। बोलेविया के जंगल में लगल भीषण आग। और अब कुछ खेल के समाचार। विश्व कप के अंतिम मैच में भारत नीदरलैंड के 160 रन से हरा दिलक। श्रेयस अय्यर आउ के एल राहुल ठोकलन शतक, त रोहित शर्मा और कोहली 1-1 विकेट झटकलन। 15 तारीख के मुंबई में खेलल जाए न्यूजीलैंड और भारत के बीच पहल का सेमीफाइनल। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।